बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। आवव, सर्वप्रथम कल से आपके ग्राम में राम कथा महोत्सव के मेला लगने वाला है। 2 दिवस तक आपके ग्राम राममय हो जाही। आवव, सबसे पहिली ये मेला के बात ला भजन के माध्यम से गा के आनंद लेन। आवव, बोलिए सियावर रामचंद्र की जय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। जहाँ गांव गांव की गली गली में, जहाँ गांव गांव की गली गली में संतों का लगता है मेला, आई है मिलन की बेला, शुभ आई मिलन की बेला। जहाँ गांव गांव की गली गली में संतों का लगता है मेला, आई है मिलन की बेला, शुभ आई मिलन की बेला। जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता है मेला, आई है मिलन की बेला, शुभ आई मिलन की बेला। जहाँ गांव गांव की गली गली में संतों का लगता है मेला, आई है मिलन की बेला, शुभ आई मिलन की बेला। जय भारती, जय भारती, जय भारती, जय भारती। है धन्य यहाँ की नर नारी, होती हो जहाँ रामायण। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। जहाँ मानस की मंडली करती मर्यादाओं का पालन। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। है धन्य यहाँ की नर नारी, होती हो जहाँ रामायण। जहाँ मानस की मंडली करती मर्यादाओं का पालन, मर्यादाओं का पालन। हनुमान को मैं सुमिरन कर लूं, तुलसी है जिनके चेला। आई है मिलन की बेला, शुभ आई मिलन की बेला। जहाँ गाँव गाँव की गली गली में संतों का लगता है मेला। आई है मिलन की बेला, शुभ आई मिलन की बेला। अरे भीड़ लगी है, चल पागल पीछे रहना ना अकेला। आई है मिलन की बेला, शुभ आई मिलन की बेला। जहाँ गाँव गाँव की गली गली में संतों का लगता है मेला। आई है मिलन की बेला, शुभ आई मिलन की बेला। आई है मिलन की बेला, शुभ आई मिलन की बेला। आई है मिलन की बेला, शुभ आई मिलन की बेला। बोलिए राजा रामचंद्र की जय। वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि। मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। भवानी शङ्करौ वन्दे श्रद्धा विश्वास रूपिणौ। याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धाः स्वान्तः स्थमीश्वरम्। यत्र यत्र रघुनाथ कीर्तनम् तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिम्। बाष्पवारि परिपूर्णलोचनम्। मारुतिं नमत राक्षसान्तकम्। जड़ चेतन जग जीव जत सकल राम मैं जानी। बंदौं सबके पद कमल सदा जोरि जुग पानी, सदा जोरि जुग पानी। जगदम्बा जहाँ अवतरी सो पुर बरनी न जाय। रिद्धि सिद्धि सब संपदा नित नूतन अधिकाय, नित नूतन अधिकाय। लखन सिया रामचंद्र की जय। प्यारी बहनों, आदरणीय संतों, आसमां ऊपर है और नीचे में सरजमीं है। दोनों जहां की खुशियां जैसे सांगिन कछार में आके थमी है और भीड़ तो काफी लगी है दोस्तों, बस आपके ताली बजाने की कमी है, आपके ताली बजाने की कमी है। मानस के शीतल छइहां मा विराजमान इहां बइठे हुए समस्त सुहागिन बहिनी मन, अचरा में मया अउ अंतस में दया के भाव रखइया इहां बइठे हुए सबो महतारी मन, सुनता अउ सुमत म चलइया सतमारा की बतइया ग्राम के जम्मो सियानन समाज, परहित में लगइया, पर दुख के हरइया ग्राम के नौजवान संगवारी हो, और ये मानस रथ के सूत्रधार हमर सारथी मृदुभाषी उद्घोषक महोदय जी और संगे संग ग्राम सांगिन कछार के पावन माटी ला मैं अपन ढान ले प्रणाम करत हूँ। काबर कि पहली बार आपके गांव में आए के अवसर मिले हे। कई बेर तो ऐसे हो गए, मतलब वेटिंग लिस्ट में रहन हमन। सागर ला मैं मोबाइल लगाओं नहीं, वो तो हो गएगा वहाँ 10 लाख पहली ऐसे करके कहा है, और हमला मौका नहीं मिलिस। लेकिन आज ईश्वर के कृपा और आप मन के भी दृष्टिकोण से देखबो तो आप मन के भी दया, दोनों के कारण जो है आपके गांव में आए के अवसर मिलिस। आवो, धन्य है हमर भाग कि भारत के भुइयां में जन्म हो। समझ लो, चीन, जापान, अमेरिका, रूस, ये सब में कोई मजा नहीं है। काबर कि कोई आदमी अपन देश ल नहीं माता के नहीं कहाय, हम ही मन कथन भारत माता। अब माता के कोरा में जतका आनंद लइका मन ला आथे नहीं, वैसना आनंद आज ये भारत के भुइयां के, मतलब माटी में खेल के हमला आथे, हैं? ते पाए के धन्य हो गेन मानव जन पाके। अउ ओकर बाद धन्य होन कि ये देश में आप जैसे पतिव्रता नारी है, अउ तेकरे कारण माँ कौशल्या के कोख से भगवान श्री रामचंद्र जी आइस अउ देवकी के कोख से भगवान श्री कृष्ण आइस, कस्तूरबा के कोख से महात्मा गांधी आइस। तो आपे मन के कृपा है, तेकर कारण आप मन भी धन्य हो। अउ संगे संग सबसे ज्यादा धन्यता तो ये है कि देश में गंगा बोहाथे, लेकिन हाँ, वो गंगा अगम है और ये मानस गंगा जो है सुगम है। वो गंगा में सब कोई नहीं जा सकत, लेकिन ये गंगा में बैठ के हमन सब आज गंगा स्नान करत हन। कतका सुंदर बात है। होठों पे सच्चाई रहती है, जहां दिल में सफाई रहती है। हम उस देश के वासी हैं जिस देश में गंगा बहती है, जिस देश में गंगा बहती है। अच्छा है गंगा और तिरंगा, नहीं क्या? 26 जनवरी के दिन तिरंगा लहराही और गंगा मैया तो रोज लहरात है। तिरंगा और गंगा के साथ जो है कभी मत छूटे जीते जियत। कोई कवि किहिस कि दिया बनूं तो पतंगा नसीब हो मुझको, दिया बनूं तो पतंगा नसीब हो मुझको, मैं नहाना चाहूं तो गंगा नसीब हो मुझको। और मेरी तमन्ना इतनी है, बस इतनी सी है कि मैं यूं मरूं कि तिरंगा नसीब हो मुझको, कि मैं यूं मरूं कि तिरंगा नसीब हो मुझको। गंगा और तिरंगा के देश में हम सबके जन्म हो हे। आवव कथा प्रसंग, श्रद्धा और विश्वास के विवाह। माता पार्वती ल देखो, अध्यात्म बात यह है कि माता पार्वती ला श्रद्धा कहे गे। का कहे गे? श्रद्धा। अउ श्रद्धा के जन्म होथे संस्कार से, श्रद्धा के जन्म होथे संस्कार से। माता मंदिर जाही त बेटी घलो मंदिर जाही। माता ला पहिली नी, जैसे जैसे महतारी रेंगही वैसना वैसना बेटी ह ओकर रास्ता में रेंगही। संस्कार देना माता काम है। अब जैसे कोई घर में भिखारी आत हे, अब दाई कहत हे, "नहीं हे गा, जा आगे जा" करके, तब बेटी घलो कही, "नहीं हे गा, जा आगे जा" करके। लेकिन माँ अगर नी, "आ बाबा बैठ, एक कनी चावल दे दे बेटी," ऐसी कही नी, त ओकर आदत ला, ओकर संस्कार ला माँ डारही। तो श्रद्धा के जन्म जो है संस्कार से होथे। रानी मैना और राजा हिमाचल, पर्वत ह अचल होथे, बटु विश्वास अचल निज धर्मा। त मन, अचल मन में ही श्रद्धा के जन्म होथे, अचल मन में। मतलब राजा हिमाचल अचल हे, पर्वत हिले डुले नहीं गा। तब वइसना हमर मन जो हे अचल रही, तब ये में श्रद्धा के जन्म होही। एती वेती मन ल भटकाबे नहीं, कभी वो देवता, कभी वो देवता, कभी ये देवता, ओमे श्रद्धा नहीं आय। कतको झन तो संशय के कारण का देवता, का पथरा, ये सब कथे, लेकिन श्रद्धा के जन्म संस्कार से होथे, अउ विश्वास के जन्म अनुभव से होथे। विश्वास के जन्म अनुभव से होथे। अब ये विश्वास अउ श्रद्धा ही रामचरित मानस के मूल मंत्र हे। अब कतका सुंदर, पवित्र अउ पावन शब्द हे, समझो तुम। विश्वास, श्रद्धा, दया, ममता, विश्वास, श्रद्धा, दया, ममता, ये ऐसे रंग हैं जो कभी फीके नहीं पड़ते। और ये तो गंगा जल की तरह है पावन, जिसके जल में कभी कीड़े नहीं पड़ते, जिसके जल में कभी कीड़े नहीं पड़ते। ये श्रद्धा और विश्वास है, समझ गए नहीं? जवान भाई और जवान बहन घर में रह जाए, बहन के मन में श्रद्धा है, ये मेरा भाई है, इसके कलाई में मैं राखी बांधती हूँ, इसका निगाह जो है मेरे तरफ शुद्ध है, पावन है, पवित्र है, ये मेरा बड़ा भाई है। मानथो नहीं ये बात ला? यही श्रद्धा और विश्वास समझना। घर में जेठ और छोटी बहू है, बहू को विश्वास है कि ये जेठ मेरे पिता के समान है, इसके छत्र छाया में मैं सदा सुखी रहूंगी, मैं इसके छोटे भाई की धर्म पत्नी हूँ। उस बहू को विश्वास है। और विश्वास और श्रद्धा से ही पूरा भारत देश टिके हुए है। अब ओकरे बिहाव होथे। बस समझना, विश्वास और श्रद्धा ला कभी छोड़ना मत। आवव, एक भजन के पश्चात आगे चलबो। आव माता जगदम्बा ल पहिली मना लेलन, ओकर पश्चात चलबो कथा में। अचानक हो गया, चलो। लखन सिया राम चंद्र शंकर हरि ओम। मैया मैया। मैया, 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 ओ मैया। कइसे रचे हस वो तैं जग संसार। बोहे हवस माता वो तैं भुइयां के भार। हे जग जननी, हे जग जननी, हे जग जननी मैया ओ, कोन पाही तोर पार। कचालू, अउ करे हवस माता वो, तैं तोला सिंगार। करे हवस माता वो, तैं तोला सिंगार। जग जननी, जग जननी, जग जननी मैया वो, कोन पाही कर पार। जग जननी दाई वो, कोन पाही कर पार। पापी महिषासुर ला तैं मारे, शुंभ निशुंभ वध कर डारे। जय हो जगदम्बे माँ, जय हो जगदम्बे माँ। पापी महिषासुर ला तैं मारे, शुंभ निशुंभ वध कर डारे। पांचों पंडवा के तैं दुख टारे, ऋषि मुनि ला तैं शोभा। सगरो जगत के वो, तैं ह करे उद्धार। सगरो जगत के वो, तैं ह करे उद्धार। जग जननी, जग जननी, जग जननी मैया वो, कोन पाही कर पार। जग जननी मैया वो, कोन पाही कर पार। जय हो। अपन बोली मा सबो ल धरे, कोन जनी तैं ह का करे। जय हो जगदम्बे माँ, जय हो जगदम्बे माँ। अपन बोली मा सबो ल धरे, कोन जनी तैं ह का करे। गैया बछरू तोर कोरा मा चरे, दुख ला सहि के तैं दुख ला। जग जननी, जग जननी मैया वो, कोन पाही कर पार। जग जननी दाई वो, कोन पाही कर पार। तेरा देह वो, तेरा जग जनता। बोहे हवस माता वो, तेरा भुइयां का भार। जग जननी, जग जननी, जग जननी मैया वो, कोन पाही कर पार। जग जननी दाई वो, कोन पाही कर पार। मैया वो, मैया वो, मैया वो, मैया वो। ओ मैया। बोल जगदम्बे भवानी की जय हो। बोलिए राजा रामचंद्र की जय। जगदम्बा जहाँ तई सो पुर वरनी न जाय। रिद्धि सिद्धि सब संपदा नित नूतन अधिकार। शाब्दिक अर्थ तो इही हे कि जे नगर में स्वयं जगदम्बा माता अवतार ले ले हे, ओकर का वर्णन करों? बाबा तुलसीदास जी कहाथे कि उहाँ रिद्धि, सिद्धि, संपत्ति अउ सुख रोज के रोज बढ़ते जावत हे जगदम्बा के आय से। अउ देखो भई, जगदम्बा के आय से ही राजा हिमाचल अउ रानी मैना के घर में रिद्धि, सिद्धि, संपत्ति अउ सुख, ये चार वस्तु जो है, मनमाने ढंग से बढ़ोतरी होवत हे। अब मैं पहिली बता कि हमू मन ह पूजा करके देखन अउ देखत हन, अब परिवर्तन आत हे ते नी आत हे, तेला अनुभव आप मन करो। हैं? सीता मैया ह इही जगदम्बा भवानी के पूजा ल नहीं, पति पाए बर करिस। लइका मन ह सुनत रहा। सबसे पहली नी सीता मैया ह जगदम्बा भवानी के पूजा पति पाए बर करिस। एक दिन का होगे, दाई के आज्ञा लेके कथे कि माँ, अच्छा, सीता माता के दाई का नाम हे? बता नो, सीता माता के दाई का नाम हे? सुनैना नाम, सुनैना। अउ पार्वती माता के दाई के नाम मैना। समझत रहो बात। सुनैना मतलब सुंदर आंखों वाली, जेकर आंखी सुंदर हे ना, ओला सुनैना कहे गे। रामचरित मानस में दू झन आंखी वाली हे, जेकर नैन सुंदर हे। एक के नाम हे सुनैना अउ एक के नाम हे सुलोचना। अउ दूनों के नाम ह जो हे, लोचन मतलब घलो आंखी अउ नयन मतलब घलो आंखी। सुलोचना जो हे मेघनाथ के पत्नी अउ सुनैना जो हे राजा जनक के पत्नी। 10,000 राजा आगे, 10,000 राजा आगे जनकपुर में। अउ जनकपुर में आए के बाद भगवान श्री रामचंद्र जी गुरु विश्वामित्र अउ भाई लक्ष्मण के साथ वहू धनुष देखे बर आए। धनुष यज्ञ रघुकुल सुनि नाथा, अउ हरषि चले मुनिवर के साथा। किहिस कि बेटा राम, हम आए बर तो आ गेन, लेकिन हमर जो नित्य के कर्म हे, ओला करे ल पड़ही। चलो, हमन सबेरे उठ के पूजा पाठ करथन ना, त ते बेटा राजा जनक के पुष्प वाटिका में फूल ले बर जा किहिस। अब फूल ले बर राम अउ लक्ष्मण चले गे, अउ राम अउ लक्ष्मण जाके एती ओती देखत हे। लक्ष्मण कथे, "काला देखथस भैया?" त हम कथन, भगवान राम कथे कि माली नी दिखत जी एकर कोनो डहान। त माली काय, हमन तो राजा से हे इनका, राजा के निमंत्रण में आए हन। माली का जरूरत, चल न गुरु महाराज के पूजा बर फूल ल तोड़ लेथन। भगवान राम कथे कि भाई, बिना पूछे एक ठन फूल ल तोड़ना भी अपराध हे। हम माली के आदेश के बिना फूल ल नहीं तोड़न। अउ ये हमर लिए बहुत बड़े शिक्षा के बात हे। हमन तो बिना पूछे काकरो घर के तारा ल तोड़ देथन, लेकिन भगवान राम कथे कि नहीं, बिना पूछे माली के फूल ल छूना नहीं हे। अब माली ल खोजत हे, अब ये डहान माता जानकी नहीं कि माँ, काली मोर हाड़ में हरदी लगने वाला हे, हैं? काली मैं पर के हो जाहूं। त आज एक दिन बाँचे हे माँ, पुष्प वाटिका में जाओ अउ गौरी भवानी के पूजा करो। अइसे करके चले गे अष्ट सखी मन ला। अब बेटी ल वाजिब में एक झन नहीं जाना चाहिए, हैं? बाग में गिस तो अपन सखी मन ला, अउ माँ से पूछ के गिस। अउ आजकल तो दाई ददा ल पूछे बिना बेटी मन घलो चल देथे। अब बेटा मन के कोई ठिकाना नहीं हे, कतका बेर आथे, का करत हे। उही पाय के आजकल घलो बाग में जाथे लइका मन, लेकिन आजकल के बाग जवइया मन नहीं, घर में आग लगाए बर जाथे। सोझ गोठियाहूं त समझहू, आजकल के लोग लइका मन नहीं आग लगाए बर जाथे। दाई ददा परेशान हे, गांव वाला परेशान हे। अब पहिली कतका रामायण बताथे, ओ डहन गुरु के पूछे बिना राम नहीं गिस बगीचा में, अउ ए डहन दाई के पूछे बिना माता जानकी नहीं गिस। अउ उहें पहिली बेर राम अउ सीता के मिलन होइस। अब अइसे मिलन केवल देखी के देखा भर। अउ नारद कहे रहा हे, का कहे रहा हे, जे पुरुष ला पहिली बेर देखबे जानकी, उही तोर पति होही किहिस। अउ राम ला पहिली बेर देखिस। माता जानकी कथे कि उहां 10,000 राजा आहे, अउ मोर पिता ह प्रण करे हे कि जे धनुष ल टोरही ओकरे साथ विवाह करहूं। अउ ये तो सांवला राजकुमार छोटे से हे, एकर से कइसे धनुष उठही? अउ ए डहन मोर गुरुदेव के बात ह घलो झूठ नहीं होय। अइसे करके सोच के मंदिर में जाथे अउ माता पार्वती से विनम्र प्रार्थना करथे। सब बेटी मन ला ये चौपाई याद रहना चाहिए। का कथे? गई भवानी भवन बहोरी, गई भवानी भवन बहोरी, मंदिर में गई। अउ ओकर पश्चात जो हे, पूजा कीन्ह अधिक अनुरागा, अब मन अनुरूप सुभग वर मांगा। अपन अनुराग सहित पूजा करिस, अउ ओकर पश्चात जो हे, मन के जैसे मन में माफिक अपन वर मांगिस। तब माता गौरी का किहिस, मन जाहि राचि अउ मिलहि सो वर, सहज सुंदर सांवरो, करुणा निधान सुजान शील, सनेह जानत रावरो। एहि भांति गौरी असीस सुनि, सिय सहित हिय हरषिअली। अउ तुलसी भवानी पूजि पुनि पुनि, मुदित मन मंदिर चली। जानि गौरी अनुकूल, सिय हिय हरष न जाई कही। अउ मंजुल मंगल मूल, बाम अंग फरकन लगे। माता सीता के बाम अंग फरकत हे, मतलब मनोकामना पूर्ण होही। तेकर कारण नित्य प्रति माता गौरी भवानी के, भगवान शिव के मंदिर में पूजा करो, आपके मनोकामना ला माँ भवानी पूर्ण करही। अउ आज ओकरे विवाह होथे। आवव, विवाह के मतलब का होइस? वि धन वाह, संधि विच्छेद कर दे, वि अउ वाह। एक डहन वि मतलब करुणा, विनम्रता, अउ एक डहन वाह मतलब प्रसन्नता। वाह वाह, अइसे नइ कथन का, प्रसन्नता। तब बेटी के घर में करुणा हे अउ बेटा के घर में प्रसन्नता हे, दूनों के जोड़ी बनी हे आज, करुणा अउ प्रसन्नता के। बेटा के घर में मतलब वर पक्ष के घर में काबर कि बहू आही करके, अउ कन्या पक्ष के घर में मोर बेटी जात हे अइसे करके। दोनों बात में एक डहन करुणा अउ एक डहन प्रसन्नता। गूंज गूंज सहनाई अउ प्रेम बीज बोए, एक आंख हंसे किंतु एक आंख रोए। हैं? बेटा पक्ष में हंसना हे अउ बेटी पक्ष में रोना हे। काबर? बेटी के मांग में सिंदूर भराइस, तहन बेटी ह पर के होगे, बेटी ह पर के होगे। वो गांव, वो गली, वो अमरैया, वो स्कूल, सब के सब जो हे, एक कनी चिटकी भर सिंदूर भराथे, बेटी के छूट जथे। बस इही नारी मन के दशा हे। हमला तो कहीं छोड़ के जाना नहीं पुरुष समाज ला, लेकिन बेटी ला एक दिन घर ला छोड़ के जाय ल पड़ही। अउ कब जाही? बेटा, बेटी ह अतका कहे के अधिकारी नहीं हे, अधिकारिणी नहीं हे कि पिताजी अइसे मैं ह अइसे पसंद कर रहे हों, तिहें मैं शादी करहूं, अइसे ओला बोले के भी अधिकार नहीं हे। दाई ददा जइसे भी मतलब चयन कर दिही, ओकरे अनुसार, भले आज फैशन के जमाना में कुछ भी होत होही, लेकिन शास्त्र कथे माता अउ पिता जइसे अपन बेटी बर चयन करिस, ओला स्वीकार करना चाहिए। गौ माता अउ बेटी के एके दशा हे, गौ माता अउ बेटी के एके दशा हे। जइसे गौ माता ल कोनो कर बांध दे, बंधा जथे, अउ उहीच कर पेरा ल डार दे, ओइसने बेटी के घलो उही दशा हे। कोई कवि किहिस कि बेटी तेरी जिंदगी, बेटी तेरी जिंदगी एक गूंगी सी गाय, जिस खूंटे में बांध दे उस खूंटे में बंध जाए। कल तक जिस पर राज था, क्या आंगन क्या द्वार, और सात भांव रेले हुई, सात समंदर पार, सात समंदर पार, सात समंदर पार। अब ओकर पश्चात गांव के गली, अमरैया, स्कूल पढ़त रहे, अउ सब सहेली, सब के सब छूट गे। हैं? कल तक जिस पर राज था, क्या आंगन क्या द्वार, अउ सात भांव रेले हुई, सात समंदर पार। अउ ओकर पश्चात कैसा रस्म रिवाज है, कैसा है दस्तूर, देश पराया बना गया, बस चिटकी भर सिंदूर, देश पराया बना गया, बस चिटकी भर सिंदूर। एक कनी सिंदूर लग गे, तहन ते पर के हो गे। जा बेटी, आज ले ते पर के हो गेस कहिके। लेकिन अब ससुरार में गे, ससुरार में गे, अब मान लो हाथ से कप बसी एक आध दिन छूट गे धोखा से, अउ पथरा में गिर गे, फूट गे, त सास केहे बर नी छोड़े, हाँ ते पर के घर ले आए, तोला का दरद पीरा कथे, हैं? कप प्लेट फूट गे नी, पर के घर ले आए, का दरद पीरा कथे। त हम घर में रहेन बचपना में तभो पर हन, अउ ससुरार गेन तभो ल पर हन। उही पाय के बेटी ला पराया धन कहे गे। अउ आज हमर माता पार्वती आज श्रृंगार करके आवत हे बरात लेके भगवान शंकर के गण मन के साथ। अउ ए डहन प्रतीक्षा रथे पूरा राजा हिमांचल के नगरी में। अब का घटना होथे, आवव एक संगीत के बाद आनंद लेवो। बोलिए सियावर रामचंद्र की जय। धन धन भोलेनाथ प्रभु, कौड़ी नहीं खजाने में। अज तीन लोक बस्ती को बसा कर प्रभु आप बसे वीराने में। भोलेनाथ जी भोलेनाथ ओ मेरे भोलेनाथ। भोलेनाथ जी बड़ा सुख मिला है तेरे भजन में, बड़ा सुख मिला है तेरे भजन में, बड़ा सुख मिला भोलेनाथ जी, बड़ा सुख मिला है तेरे भजन में, बड़ा सुख मिला। दिन रात मैं गाऊं तेरा ध्यान बजाऊं, दिन रात मैं गाऊं तेरा ध्यान लगाऊं, बस जाओ मेरे कण कण में। बड़ा सुख मिला है तेरे भजन में, बड़ा सुख मिला है तेरे भजन में, बड़ा सुख मिला। ये जग सारा दास तुम्हारा, सबको दिया है तुमने सहारा। ये जग सारा दास तुम्हारा, सबको दिया है तुमने सहारा। जो भी तुझ पे लगन लगा ले, फिर ना वो भटके मारा मारा। भवसागर में भी डूबेगा, भवसागर में भी डूबेगा, लग जाए उसकी लगन में। बड़ा सुख मिला है तेरे भजन में, बड़ा सुख मिला है तेरे भजन में, बड़ा सुख मिला। चरण पर। तेरे दर पे जो जाए और शीश झुकाए, तेरे दर पे जो जाए और शीश झुकाए, ले लो तुम अपनी शरण में। बड़ा सुख मिला है तेरे भजन में, बड़ा सुख मिला है तेरे भजन में, बड़ा सुख मिला भोलेनाथ जी, बड़ा सुख मिला है तेरे भजन में, बड़ा सुख मिला है तेरे भजन में, बड़ा सुख मिला। बोलिए शंकर भगवान की जय, बोलिए राजा रामचंद्र की जय। अब एती भगवान शंकर बइला म बइठ के राजा हिमांचल के घर डहान जावत हे। विष्णु भगवान उही कर खड़े रहय। भोले बाबा ल किहिस कि भई, दूल्हा डौका बने हस, ठीक हे कहिके। हमर छत्तीसगढ़ी में दूल्हा डौका कथे, हैं? लेकिन नी, आजकल नी, दूल्हा ला जब पति बन जथे, त अंग्रेजी में हस्बैंड घलो कथे। दूल्हा ला पति बन गे त पति कही, अउ बाद में हस्बैंड घलो कथे अंग्रेजी में। त हस्बैंड के मतलब का हे कि जेकर हंसना बैंड हो जाए, जेकर हंसना बंद हो जाए, उही ला हस्बैंड कहे गे। पहिली पहिली कुंवारापन में भारी सुखी रही, लेकिन शादी के बाद में मुंह ल उथार देथे, हैं? तेकर कारण भगवान भोलेनाथ ला कथे कि भई, अब बराती के चले के तैयारी हे, आप बइला म बइठ जाव। तब बइला म बइठिस भगवान शंकर ह, त कइसे बइठ गे? उल्टा बइठ गे। अरे, आघू डहान मुंह करके बइठतिस, तब बइठ गे पाछू डहान बइठ गे, हैं? विष्णु भगवान कथे कि भोले बाबा, ते बइठे ते ठीक करे बइला में, त आघू डहान जइसे बइला के मुंह ते डहान तोरो मुंह ल कर जी कहिके, त ते पाछू डहान, पूछी डहान मुंह ल करे कहिके। त देख गा, भगवान भोलेनाथ कथे, संसार में शादी होए के बाद नहीं, लड़का ह अपन घर में, घर द्वार, दाई ददा ल भुला जथे। समझत रहा बात ल, घर द्वार, दाई ददा ल भुला जथे। अब मैं ह मोर घर द्वार, दाई ददा ल नी भुलांव, भले मोर दाई ददा नइ हे, लेकिन सब परिवार ह तो मोर इहें चे, कहाँ? कैलाश पर्वत में। तेकर कारण मैं देखत रथों एला, मैं देखत देखत जाहूं, मैं ये जगह ल भुलांव मत करके। तो भगवान शंकर जो हे उल्टा बइठिस, सीधा नइ बइठिस। अब वाजिब में आजकल के लोग लइका मन नहीं, शादी होइस एक आध दू साल बने रहे, कतको झन तो आते साठ बंटवारा हो जथे। दाई ददा से अलग रबो कि नहीं, बहुत से घलो कहि देथे। हैं? बचपन में काय रहय, कोई डाहन ले दाई आय नहीं त बेटा नानचुक रहय नहीं, वाह, दू तीन भाई रहय नहीं, वाह, अउ दाई कोनो डाहन ले आगे, मान लो आंगनबाड़ी कार्यकर्ता हे या कोई खेत खार गे तब आगे, दाई मोरे, दाई मोरे, अइसे कि नहीं, लइका मन ह नहीं झगरा होथे, दाई मोला पाही, दाई मोला पाही, दाई मोरे कहिके। अब शादी हो गे, बड़े बाढ़ गे, दू तीन झन बहू आ गे, अउ तारी नी पटिस, चार पांच झन पंच अइस, ले भाई तारी नी पटत, बंटवारा करा लो कहिके। त दाई ल कोन राखो कहनी, त बचपन में दाई मोरे कहने वाला नी, अब दाई तोरे, दाई तोरे कही, कोई दाई ल रखने वाला नहीं हे। बिरले बेटा ह तैयार होथे दाई रखे बर, उही ल कोई अच्छा कमात हे, कमा के लानत हे नी, त तनखा ल ना कुंवारा रही नी, त दाई के हाथ में देथे। एल दाई, महीना भर के खर्चा करबे कहिके। मान लो मास्टर वास्टर बन गे त, अब ओकर बाद शादी हो गे, बाई आ गे नी, तनखा नी, दाई के हाथ ले छूट के बाई के हाथ में आ गे। एल बाई, ये तनखा ल खर्चा करबे ते महीना भर करके, हैं? त अइसन नहीं होना चाहिए ना भाई। कोई कवि किहिस कि आंगन बदल गया, हवेली बदल गई, आंगन बदल गया, हवेली बदल गई, बचपन में साथ खेली मेरी सहेली बदल गई। बेटा देता था पहले कमाई, माँ के हाथ में, और शादी हुई जब से लो हथेली बदल गई, शादी हुई है जब से लो हथेली बदल गई। दाई के हाथ से बाई के हाथ में तनखा आगे, त अइसना मत होय। त उही ल भगवान शंकर कथे, मैं अपन जन्मभूमि ल नी भुलांव, अपन परिजन ल नी भुलांव, तेकर कारण मैं उल्टा बइठ के जावत हंव करके। अरे वो उल्टा बइठ के जात हस ते बने हस यार, एक दिन बर तो कपड़ा ल बने पहिन लेते, हैं? जस के तस, हैं? नंग धड़ंग हस, हैं? त्रिशूल ल धरे हस, डमरू ल धरे हस, एकर मन के का जरूरत हे भैया? बढ़िया मतलब मौर पहिन ले रहते एक दिन बर। अरे रिक्शा वाला होही नी, गरीब से गरीब आदमी एक दिन बर बढ़िया बूट पहिनथे, हैं? बंगाली सिलवाथे, शेरवानी बनाथे, ते तो बस जइसे तइसे चलत हस रे भैया कथे। अब पहिनइया ल पहिन ले, फेर मैं का करंव? भगवान शंकर विष्णु भगवान ल नी बताय। एक दिन जब शादी के बाद नी गणेश भगवान बड़े होगे नी, तब बड़े होगे, वो स्कूल जावत रहय गणेश भगवान ह। एक दिन नी गिस गा गणेश भगवान स्कूल, गणेश भगवान स्कूल नी गिस, अउ बइठ ले रहय अउ रिसा गे रहय, अउ रिसा जथे लइका मन ल कहीं ल पटकत रथे, कहीं ल नी कचारत रथे। त शंकर भगवान देखिस, त वो पाय भगवान शंकर ह गणेश ल का कहय जानथस? जानथो? बिन्नू कहय। बिन्नू, ए बिन्नू कथे। बिन्नू मतलब भगवान गणेश के का नाम? विनायक कथे नी, विनायक। त ओला शॉर्ट नेम में बिन्नू कहय। ए बिन्नू, कइसे बेटा स्कूल नी गेस जी आज कथे। अब खिसिया, अब कइसे नी बोले जी, बोल ना जी, स्कूल का नी गे? नइ गेंव आज स्कूल कथे। त का नी गेस स्कूल जी? मोला गुस्सा लागत हे। अब का गुस्सा लागत तोला कथे? मैं नी, मोर दाई ल देखथों, तोला देखथों कथे। मोर दाई कहाँ फक फक ले पंड़री, अउ ते कहाँ निच्चट घुंघटहा, हैं? ये कोई तालमेल हे? हैं? दाई ल देखबे त जगदम्बा गौरी कथे ओला। अउ ते तो बिल्कुल भकुर्रा, भभूत मन ला चुपर लेथस, अउ कहीं। अब ओला चुपर देते, एला का रखे टोंटा में? सांप ला, एला धेर के फेंकते, नहीं, यहू ला फेंकस नहीं ते। अब मोला नहीं, अरे एको दिन साबुन में नहाते, मोर दाई कर कतका साबुन हे, लाइफ बॉय, लिरिल, हमाम, हैं? लक्स, कितना साबुन हे, एक से एक ममहाती साबुन। अरे ते तो कोन जानी कब जिंदगी में साबुन लगाए, तेन लगाए ते। तोर तीर में आवे त बस्सात रथस ते। तब मोला गुस्सा नहीं लागी। अउ आज फंक्शन हे स्कूल में, अउ सब अपन अपन बाप ला धर के जावत हे। अब मोला उही पाय के टेंशन, मैं तोला कइसे लेगों उहाँ कहिके। ये सांप ह कोनो ल चाब दिही त मैं तभी बड़ा अलकर हो जाही मोला। हैं? बस ओतकी बर गुस्सा हे जी। त अउ का बर गुस्सा नहीं रहूं मैं, ओकरे बर गुस्सा हूं कथे। ठीक हे बेटा, ते गुस्सा कथे, मैं अइसे नहीं हों रे, बने हों बिन्नू, एकदम ते देखबे अभी, तोर दाई जतका ब्यूटीफुल नी, ओतका महूं हैंडसम हों कथे। ले कर ले बात, ते हैंडसम रहे, अलकरहा बात करथस कि ते इही कर बइठे रह, मैं आवत हों जी कि। भगवान शंकर भीतरी में गिस, अउ भीतरी में जाए के बाद वो पूरा नी विश्वकर्मा भगवान ला बलाइस। अब विश्वकर्मा भगवान ला कथे, ये मोर जो जटा हे नी, ओला सब ला घुंघरालू बना देते हैं, घुंघरालू बना दे, घुंघरालू बना के मस्त चुंदी ल सजा दे किहिस। अउ ओकर बाद कुबेर ल कथे कि अइसे कपड़ा लान, अइसे कपड़ा लान मोर बर कुबेर, जेला मैं पहिन के भारी सुंदर दिखूं, अइसे करके कुबेर देवता ल किहिस। ओ लानिस जूता चप्पल, मतलब जूता लानिस, बंगाली पैजामा पहिन के निकलिस भगवान शंकर ह। गणेश भगवान ल देखिस, ये आवत ते कोन हे? ते हमर ददा सही नोहे। ते कोन हस जी, कते डहर ले हे ते कथे? अरे मैं तोर बाप हों रे, अपन ददा ल नहीं पहिचानस? त ते त कइसे सांप वाला रहेस गा, अभी कइसे पलट गे कथे? बेटा, मैं त अइसनेच हों। त अइसना ते काबर नहीं रहा, अइसना रहते नहीं, त मैं स्कूल में लेगतेंव तोला, हैं? अब मोर सब फ्रेंड मन से मिलातेंव मैं, ये मेरा बाप है, अइसे मैं नहीं, छाती ठोंक के कतेंव, हैं? ते तो डमरू ल धरे हस, मदारी बरोबर, भाला ल धरे हस, काकरो आँखी कान कोचका गे, त अब महूँ ल कही तोर सन में। अइसे किहिस गा, ते अइसना काबर नहीं रहस बाप, अइसे कथे, का करों बेटा, तोर माँ ल नारद ऋषि ह एक दिन ओकर हाथ ल देखिस, तोर दाई के हाथ ल देखिस, त का किहिस कि जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष, अस स्वामी यहि कहाँ मिलही, परी हस्त अस रेख। हैं? समझो, रामायण के कथा ल समझो। एक दिन देव ऋषि नारद आइस, मोर बेटी के हाथ ल देख, राजा हिमाचल किहिस, त्रिकालज्ञ सर्वज्ञ तुम, गति सर्वत्र तुम्हारी, अउ कहहु सुता के दोष गुण, मुनिवर हृदय विचारी। हृदय में विचार करके बताओ गुरुदेव कि मोर बेटी के भाग्य में का हे। तो किहिस कि का बताऊं, हैं? सुंदर सहज सुशील सयानी, नाम उमा अंबिका भवानी। एकर तीन-तीन ठन नाम हे, लेकिन थोड़ा उल्टा घलो हे। एकर जो पति होही, वो जोगी होही, जटिल होही, अकाम मन होही, नगन रही, अमंगल भेष धारण करही, अइसना एकर नसीब में पति हे किहिस। त वो साधु के बात ला, देव ऋषि नारद के बात ला साबित करे बर, बेटा मैं अइसनाच रथों, तेकर कारण तोर संग नहीं जा सकों किहिस। ये भगवान शंकर हे। एक दिन बर घलो अपन पत्नी जो पार्वती सोचे रहिस कि मोर पति त अइसना मिली, अउ देव ऋषि नारद बोलिस, तेकर कारण वो पर्वत, मतलब अपन रूप ला नहीं बदलिस, अपन भेष ला नहीं बदलिस, हैं? जनम जनम कोटि रगर हमारी, बरौ शंभु न त रहौं कुंवारी किहिस हे। जनम जनम मतलब मोर एके प्रण हे किहिस माता पार्वती हे, शंभु भगवान ला वरण करहूं, नहीं तो कुंवारी रहि जाहूं, इही मोर पति होही अइसना जोगी जटिल अकाम मन। तेकर कारण भगवान शंकर कपड़ा नहीं पहिनिस, ओइसना कोइसना चले गे। बोलिए सियावर रामचंद्र की जय। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। जिसका मुझे था इंतजार, जिसके लिए दिल था बेकरार, वो घड़ी आ गई, आ गई, आ गई। रघुवर की भक्ति में रंग जाना है आज, उसके ही मन में भजन गाना है। राधा की भक्ति में रंग जाना है आज, मंदिर में जाके भजन गाना है। जिसका मुझे था इंतजार, जिसके लिए दिल था बेकरार, वो घड़ी आ गई, आ गई, आ गई। भोले की भक्ति में रंग जाना है आज, मंदिर में जाके भजन गाना है। भोले की भक्ति में रंग जाना है आज, रघुवर की भक्ति में रंग जाना है। से जगी थी। वर्षों से मुझको आस लगी थी, तेरे दरस की प्यास जगी थी। आ ना पाया भोले मैं तेरे दरबार में, आ ना पाया भोले मैं तेरे दरबार में, भूला हुआ था मैं इस पापी संसार में। वो घड़ी आ गई, आ गई आज, भोले की भक्ति में रंग जाना है आज, मंदिर में जाके भजन गाना है। भोले की भक्ति में रंग जाना है आज, मंदिर में जाके भजन गाना है। भोले मेरी इच्छा पूर्ण कर दो, खुशियों से मेरी झोली को भर दो। हो प्रभु मेरी इच्छा पूर्ण कर दो, खुशियों से मेरी झोली को भर दो। तुम अपना जलवा मुझे भी दिखाओ ना। तुम अपना जलवा मुझे भी दिखाओ ना, चरणों का सेवक मुझे भी बनाओ ना। वो घड़ी आ गई, आ गई आज, भोले की भक्ति में रंग जाना है आज, मंदिर में जाके भजन गाना है। भोले की भक्ति में रंग जाना है आज, मंदिर में जाके भजन गाना है। जिसका मुझे था इंतजार, जिसके लिए दिल था बेकरार, वो घड़ी आ गई, आ गई आज। भोले की भक्ति में रंग जाना है आज, भक्ति में जाके भजन गाना है। भोले की भक्ति में रंग जाना है आज, मंदिर में जाके भजन गाना है। भोले की भक्ति में रंग जाना है आज, मंदिर में जाके भजन गाना है। भोले की भक्ति में रंग जाना है आज, मंदिर में जाके भजन गाना है। बोलिए राजा रामचंद्र की। प्यारी बहनों, न हमें राज चाहिए, न राजधानी चाहिए, न हमें राज चाहिए, न राजधानी चाहिए, न ताज चाहिए, न कोई निशानी चाहिए। और निवेदन है बस आपसे इतना ही कि एक जोरदार ताली आनी चाहिए, जोरदार ताली आनी चाहिए। एक कनी थोड़ा सा बढ़ाबे भाई, साउंड बढ़ा। 33 कोटि देवता हावे, सबके सब ले नेवता दे रहा है भगवान शंकर, अउ सबके सब देवता मन आए रहा है। काबर? लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान। होई सगुन मंगल सुभद, अउ करही अप्सरा गान। त सब देवता वहां सकलाए। भगवान विष्णु कथे कि ए देवता हो, देखो, आए बर तो आए हन भगवान शंकर के बरात में जाए बर, लेकिन एक शर्त है कथे। का जी? का विष्णु जी? कथे कि भाई, इकर मन सन जाना नहीं है, इकर मन सन नहीं जाना है, हमर मन के नहीं, मतलब एक इज्जत के सवाल है कि कइसन इज्जत? अरे भाई, ये दुल्हा डौका बने हे, दिगंबर हे, कपड़ा नहीं पहिने हे, अब पहिने त बाघंबर ल पहिने हे, हैं? दिगंबर हे अउ बाघंबर के कपड़ा पहिने, अउ हमन ल देखो, हम सब पीतांबर पहिने हन। फरक हे नहीं। ये दिगंबर हे अउ हम सब पीताम्बर पहिने हन। पीताम्बर पहिने हन, तेकर नाव लेके हमर लकलक लकलक हमर मन के कपड़ा दिखत हे। इकर मन संग जाबो नहीं, हमर इंसल्ट हो जाही। तेकर ले छोड़ो, हटाओ, चलो हमन अगवा के चल देबो कहिके। दूल्हा डउका पछवा गे, बरतिया मन अगवा गे, अपन पूरा फौज लेके विष्णु भगवान अलग चले गे। भगवान शंकर कथे, "जाना हे, जाओ।" कइसे करबे? भगवान शंकर भृंगी ल बताथे, भृंगी ल कथे कि ए भृंगी, का हे भगवान, यार बरतिया बला रहे, सब के सब चले गे कथे, सब के सब चले गे, कोई नहीं कथे। ते टेंशन मत कर, मैं बरतिया भी बलात हंव कहिथे। त कहाँ ले बरतिया बनावे नहीं? जतका भूत गण हे ते सब ला बलाबो कहिथे। जतका भूत परेत हे सब ला बलाबो जी, उही मन हमर बरतिया हे कहिथे। अब ओकर बतानी भगवान शंकर नी आह्वान करिस भूत परेत के। अब कहाँ कहाँ नेवता नेवतिस, अमेरिका के देश के भूत मन ला बला रहिस। अमेरिका देश के मन, तब अमेरिका देश के भूत मन आइस नी, "हेलो शंकर, हेलो शिव जी, हाय।" अब भूतनी मन आ रही, "हाय, हाय शिव।" भूतनी मन, भूत मन, सब के सब। पंजाब देश के मन आ गे राहय, पंजाब मन के डढ़ियारा भूत मन, सरदार मन, "ओ जी, सत श्री अकाल जी।" वो भूत मन नी आ गे, सरदार। अउ सिंधी मन आ गे राहय, सिंधी। भाई, मन्ना सब ला, सिंधी ला, बंगाली ला, पंजाबी ला। बड़ी साईं, राम राम साईं, केड़ो हाल साईं, अइसे वो मन पूछत हे सिंधी मन। अब ओतका में नहीं, तेलुगु मन आ गे। तेलुगु देश के मन, मेहरान के मन का, दक्षिण भारत के मन ह। वड़कम नेतले, वड़कम। आओ बोले, शिव जी, किधर बारात जाना है जी? अरे, पहले बताओ हमको किधर का बारात जाना है जी? का कहते हैं? ये मन कहाँ के भृंगी? ये मन तो दक्षिण भारत के गा सब, ये मन ला बनाथे नहीं, टावर फावर ला ऊपर में चढ़थे, वही मन हरे तेलुगु मन कथे। अच्छा, अच्छा, ये अब आपको तुमको मालूम नहीं जी, हम दक्षिण भारत से, मद्रास से आया जी कथे। और ठीक है सर, ठीक है, सब बैठो के। ओकर बाद सब पूरा सकला गे, पूरा भूत परेत मन ह। अउ बाँचे हे ते मन नी, कोनो एको ठन नी लाश ल धरे हे अउ चाबत चाबत आवत हे। कोनो नी अतक भर ढोमरा म नी, पूरा लहू ल पियत पियत आवत हे, पूरा लहू मन चुचवा गे। ये पूरा रामायण में लिखा है, मैं नहीं कहा हूँ। तन छार ब्याल कपाल भूषण नगन जटिल भयंकरा, संग भूत प्रेत पिशाच जोगिनी विकट मुख रजनी चरा। विकट मुख जो जियत रहही बरात देखत पुनि बड़ तेहि कर सही, देखही सो उमा विवाहु घर घर बात अस लरकनी कही। लइका मन देख देख के जाए अउ लइका मन बेहोश घलो हो जाए, अतका खतरनाक बराती रहय। काला खतरनाक बराती नहीं गा भाई, काकरो हाथ गोड़ रहय त मुड़ी नहीं रहय, हैं? बिन मुड़ी के रहय। भूत मन के का ठिकाना, भूत पिशाच के। काकरो 10-10 ठन हाथ, काकरो हाथे नहीं रहय, काकरो एक ठन गोड़ हे त रेंगत रेंगत लड़खड़ा लड़खड़ा चलत हे। अइसना पूरा बराती मन के कोई ठिकाना नहीं रहे, अतका खतरनाक बराती रहिसे। त सब भूत मन, अउ हमन एक दिन भूते त होबो, हैं? सरपंच हन, ते भूतपूर्व सरपंच हो जाबो। विधायक हन, भूतपूर्व विधायक हो जाबो। पंच हन, ते भूतपूर्व पंच होबो। भूत तो एक दिन बनना छे सब झन ल। त हमन भगवान शंकर के भूत बन के बरातिया चल, नहीं गा? सब भूतपूर्व हो जाबो। लेकिन ये भगवान शंकर के साथ मिलके भूत नहीं, अभूतपूर्व होगे, अभूतपूर्व होगे। एक झन दमांद ससुरार गिस, ससुरार गिस नी, त सास कथे, दमांद बाबू, आए बर तो आए, ठीक हे, दू-तीन दिन रबे तो ससुरार में आए, तो फेर एक चीज हमर गांव के नियम ला बतात हे, देख सब डहन जाबे जाबे, अउ वो डहन नी, मरघटिया डहन एहे हे नी, मरघटिया डहन घलो तरिया हे, ओमे मत जाबे किहिस। मरघटिया के तरिया भर में मत जाबे ना, अइसे कहिके। त काबर? ओ डहन भूत रथे, अइसे कहिके, भूत रथे, बाबू मत जाबे ते कहिके। ले ठीक हे, नइ जांव माँ, अइसे कहिस। अब ओकर बाद मत जाबे कहिस नी, तिही डहन आदमी नी, रात का हे कि जाय सोचथे। संझाती किन नी दमांद चल दिस, रात कहाँ भूत प्रेत होही अइसे कहिके। अउ एक झन आदमी नी, उही करा निकल के, मतलब वो डहन ले आत रहय, अउ सफेद सफेद के कपड़ा पहिने रहय, अउ तमाकू गट के अइसे मतलब खाहूं कहिके गठत रहय। अब यहू ओकरे करा चल दिस। राम राम भैया कथे। राम राम, राम राम कथे। बड़ा विचित्र आदमी हे भाई। अब बड़ा विचित्र हे तुम्हर गांव का। अब तुम्हर गांव का, हमरे घर के सास हे, हमला कथे भाई, ए डहन मत जाबे, भूत प्रेत रथे, अइसे किहिस हे। का वाजिब में भूत प्रेत रथे का? तिही बता, सही बात ल कथे। हम नइ जानन ले, भूत प्रेत रथे नइ रहे तेला। हमला मरे 20 साल होगे कथे। कहाँ के भूत हे, कहाँ के प्रेत नइ जानन, हम मर गे 20 साल होगे कथे। मतलब वो खुदे भूत रहय, अब वो कथे कि 20 साल होगे मोला मरे, तेकर कारण मैं नइ जानों कथे। त अइसना भूत प्रेत मन सब वहां सकलाय रहय, अउ भगवान भोलेनाथ के साथ जब चले लगिस, त ए मन अगुवाय रहय। कोन मन हे? राजा, मतलब ये विष्णु भगवान मन हे। विष्णु भगवान के साथ लक्ष्मी घलो रहय। सब बड़े बड़े, मतलब डबल मंजिल के घर रहय, तेमे चढ़ चढ़ के देखत रहय, दूल्हा डउका कतका सुंदर होही, वर जो होही कतका सुंदर होही कहिके नी। विष्णु भगवान पूरा शंख चक्र गदा पद्म धर के जब सामने लक्ष्मी के साथ निकलिस नी, तब सब सखी सहेली मन, परिवार के मन, रानी मैना के सब सकला रहय, हमू मन दर्शन कर लेतेन दूल्हा राजा के, अइसे कहिके। या इही आवत ते दूल्हा हे, तइसे लागथे मोला तो, अइसे कहिके। त वो कथे, लक्ष्मी नी भड़क के, तो अइसना बोलहू ठीक नइ होय हो, ये हमर घर के, हैं? ये हमर घर के, ये दूल्हा नो हे, दूल्हा पाछू डहन आवे, आवे, वही हे। हमन तो हमर घर के ये व्यवस्था ल देखे ला आथन कि। अब ओकर बाद ओमन ह अगवा गे, सूर्य नारायण आइस। सूर्य नारायण भगवान सात ठन घोड़ा में चढ़ के नी, लक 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 वो पूरा घूमत रहय अउ तेज बरसत रहय। कथे, इही सूर्य भगवान, मतलब इही ह कोई दूल्हा राजा होही कथे। त सूर्य के पत्नी संध्या रहय, सूर्य के घरवाली का नाम हे? संध्या अउ छाया। त वो काय कथे, ये हमर पति हे, ये ह ओकर घर, मतलब आपके दमांद नो हे, आपके दूल्हा नो हे। तब बाजू में रहय नी एक झन देव ऋषि नारद कथे, देव ऋषि नारद ला पूछिस ओमन, ए देव ऋषि नारद, कइसे अभी तक दूल्हा राजा नइ आथे? कथे, आही न माँ, आही, थोड़ा सबर करो। त ये कोन हे? कथे, ये बिजली फिटिंग करइया हे कथे, सूर्य भगवान ला, ये बिजली के व्यवस्था देखे बर आहे कथे। ओकर बाद इंद्र देवता आइस शची सन, त इंद्र देवता ल घलो पूछिस, इही हरे का कि देव ऋषि नारद? कथे, नहीं, ये पानी भरे बर आहे तुम्हर घर की, पानी के व्यवस्था देखे बर आहे कि। त जतका झन जावत जाय नी, ओला सब के सब बतात जाय, लेकिन नी, बाद में जब भगवान शंकर आइस, अउ जो दशा ओकर रूप ल देखिस नी, लइका लोग मन नी, नगर निकट बरात सुनि आई, पुर खर भरू शोभा अधिकाई। अउ ओकर पश्चात जो हे, लइका मन जब देखिस, बालक सब लय जीव पराने, गए भवन पूछहि पितु माता, कहहि वचन भय कंपित गाता। कथे कि कइसे बेटा हो तुमन, कहीं बोलत नहीं हो? कथे, का बोले? वो मन का आएगा, अकबका गे, कइसे करथो रे कि वो आज जान दूल्हा ल देखबे, दूल्हा राजा ल देखबे, देखबे तहूँ अइसने हो जाबे, हमर मन के जइसे हालत हे कि के। अब वो दे, ले दे के रानी मैना जो हे आरती के थाल लेके आरती उतारे बर आइस भगवान शंकर करा। अउ जो घटना होइस, अब एक ठन भजन गाबो, अउ ओकर पश्चात 10:15 शायद बज गे मोर ख्याल से। सागर भाई से निवेदन हे, आरती वारती ले लेन भगवान शंकर के ऊपर, ओकर पश्चात कथा ल विश्राम देबो। बोलिए राजा रामचंद्र की जय। छत्तीसगढ़ के पावन माटी, जिहाँ त्रिवेणी के धार हे। अरे बीच नदी मा भोले बाबा, अउ तट मा राजिम धाम हे। बोल शंकर भगवान की जय। आवा जी संगी, चल गा मोर भैया, भोले बाबा करा जाबो, डमरू वाला करा जाबो। भोले बाबा के बरा जाबो, डमरू वाला के बरा। भोले बाबा के बरा जाबो, डमरू वाला के बरा। आवा गा भैया, जो दिल लगाबो, यू भोला के बरा जाबो, यू भोला के बरा, डमरू वाला के बरा जाबो, भोले बाबा के बरा, डमरू वाला के बरा जाबो, भोले बाबा के बरा। रामचंद्र की जय। बहिनी हो, भगवान शंकर के अगवानी करे बर राजा हिमांचल के पूरा जतका भी भाई रिहिसे, कका बड़ा के, अउ जइसे ममा फूफू के सब भाई मन सब आइन, अउ राजा हिमांचल के अगवानी करके, अगवानी में सब कोई सब आवत हे, लेकिन भगवान शंकर के रूप ल देख के सब के सब उही कर बेहोश हो गे। भगवान शंकर कथे, "ये मन का अइसना हमर स्वागत करथे जी सूत के?" कथे, "अरे सूत के नहीं, इंकर नसीब फूट गे हे, तोर रूप ल देख के मन, मतलब इंकर होश गायब हो गे हे।" त रानी मैना जइसे आरती उतारे लगिस, अउ आरती उतारत हे डहन रानी मैना ह दूल्हा राजा के, ओतकी बेर गला के नांग सांप जो हे अइसे फुफकार मारिस, ते आरती के, मतलब आरती छ बुझा गे, आरती के दिया बुझा गे, आरती के दिया बुझा गे। रानी मैना कथे, "अब आरती ल कामे लों?" कथे। त भगवान शंकर कथे, "माँ, ते का चिंता करथस? मोर माथ में चंदा हे, हैं? मोर माथ में चंदा हे। अब ये चंदा जो हे, एकरे आरती ल उतार, मतलब इही ल लेके ते आरती उतार, या फिर त अंधियार हे, त अंधियार ही नहीं, त मड़िहारा सांप मोर गला में हे, मोर बाजू में हे।" त मड़िहारा सांप ला कथे कि ये सांप, ये मड़िहारा, ये अंधियार हो गे, ते उजाला कर। त मड़िहारा सांप अपन मुंह ले मड़ी ल निकालथे, अउ पूरा लक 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 अंजोर करथे। अइसे किसम के वहाँ रानी मैना अपन दमांद के स्वागत करथे, अउ ओकर पश्चात जेवनास में ले जाए के तैयारी होथे। अउ यहाँ सब ये छंद के माध्यम से ये बृहद रूप से परंपरागत विवाह के चर्चा यहाँ रामचरितमानस में करे गे हे। अउ पीला बत्ती के संकेत हे, अउ एक भजन के पश्चात रामायण भगवान के आरती भी होही। आप मन आरती लेहू, प्रसाद लेहू, ओकर बाद घर जाहू। अउ कल से 2 दिन तक बढ़िया कार्यक्रम देखहू, आपके गांव में बढ़िया बढ़िया मंडली आवत हे।